नमस्कार। जय राधे राधे श्याम राधे राधे। जय वृंदावन बिहारी लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, बांके बिहारी लाल की जय, जय राधा श्याम सुंदर लाल की जय। जय राधे राधे श्याम राधे राधे। गीता সেই গোপনীয় পবিত্র জ্ঞানটি কি? সেই গোপনীয় পবিত্র জ্ঞানটি হলো রাজবিদ্যা, অর্থাৎ বিদ্যাশ্রেষ্ঠ আত্মজ্ঞান। গীতা সেই গোপনীয় পবিত্র জ্ঞানটি কি? সেই গোপনীয় পবিত্র জ্ঞানটি হলো রাজবিদ্যা, অর্থাৎ বিদ্যাশ্রেষ্ঠ আত্মজ্ঞান। जय राधे राधे श्याम राधे राधे। जय वृंदावन बिहारी लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, बांके बिहारी लाल की जय, जय राधा श्याम सुंदर लाल की जय। जय राधे राधे श्याम राधे राधे। नमस्कार।